स्रष्टार सृष्टि आरंभरू मर्त्यार दानव मानव धाई बसिबा पाई देवता आसने किंतु सेमाने जानी नहांती सेमाने देवतांकर शक्ति सागर मंथने अमृत पान करी देवता होछंती चिर अमर मरण नहीं देवतांक करे थीबा जय देवराज इंद्र न छाड़िब करे बसिबाको इंद्रर आसने नाई केबे नुहे सब कथा गुडा को अंध परिग्रहण कले तुमे दिन अंध होई जिवो देवराज इंद्र भोलानाथ निजर मुख को थरे दर्पण रे देख तापर जानिबो तुमरा मर्यादा शक्ति सामर्थ्य तमे कोन मते धिक्कार करूछ भोलानाथ धिक्कार करूछ धिक्कार नुहे देवराज इंद्र प्रशंसा करूछि प्रशंसा कारण तुमे निज मंद कर्म करी निजको कलंकित करि सारिछ सेथि पई तुमे दिन हराई बसिबा तुमरा शासन आसन आत्म सम्मान भोलानाथ तमे मते कोन कहिबा को चाहुछ कोन कहिबा को चाहुछ तुमे मो बसिबा को योग्य नुहे इंद्रर आसने कहि कि भोलानाथ कहि कि करूछ तमे मते घृणा प्रतारण कहि कि मो एका नुहे देवराज इंद्र तुमको निंदा घृणा करमती ए विश्व चराचर भोलानाथ देवता होई कर्म पथे देला पाद एक पटे ओ हल्ला नारी हरिलो संपद जम मातांको अपमाने कही कटुगिरा এই অভিশাপ অঙ্গ কলে জর জর চন্দ্রপুরী গুরু পত্নী করিলা হরণ কললাতে কলঙ্ক কষণ ভোলানাথ দেবরাজ तमे तमे आम देवतांक विरुद्धे कहूछ निंदा अपनिंदा धिक्कार भर्त्सना जदि देवता वंशर उज्ज्वल कीर्ति स्थापन करने को चाह ताहले निजको निष्कलंक पवित्र करने को पड़िबो नचे तुमको समस्त खसाई देबे तलर पापचको भोलानाथ देवराज प्रणाम ग्रहण करंतु भोला शंकर औ देवराज इंद्र जलंधर अवश्य नाम तुम्हें जानिछ निश्चय किंतु मोहर शक्ति रे व्यापीबाकू जाउछि ए विश्व दरबारे तेणु मो मध्य तुम देवता संगे समान दियो देवराज दियो ए सुधर्म सभारी मोहर आसन नाई जलंधर नाई तम दानव मानक पही नाई स्थान मा सुधर्म सभारे कहिंकी नहीं देवराज कहिंकी मो प्रति एते नीच भावना कहिंकी नहीं आसन मोहर सही उत्तरटा निजको बचारो जलंधर अन्य मुखर उत्तर सुनी निजको लज्जित कर नहीं ए संसार बसी महादेव पथ जलंधर तमे तमे होच गोटे नीच दानव कुल रे जन्म तेणु तोर स्थान नहीं ए स्वर्ग भुवन रे जा बाहर जा ठरू नुहे देवराज बिरोजा আজি तुम गलारे धक्का दे तोड़ी देवी सुधर्म सभा जलधिपति मो पिता चंद्रमोर भ्रात हे महालक्ष्मी अन्नदात्री जगत करता अग्नि भीड़ई मोहरा अग्नि भीड़ई मोहरा
নিজ বলি কহুছ মনর আরে বড়ি মা দেখাই কথা কহ না গর কর নাহি মতে তুহি ক্রোধে জর জর ছাড় ধান বাপা মোর ছাড় ধান বাপা মোর ধক্কা মারিবু তুহি কাছাতি দেব দানব ভ্রাত যে উচিত বিধান তেণু আম্ভ অধিকার এ স্বর্গ ভুবন দিও আসন মোহর দিও আসন মোহর নহিলে ধ্বংসিবি স্বর্গ আরে পড়া পড়া নিউ ছড়া রহনা কর বজ্র প্রহারে নেবি মু জীবন তোহর তুটা নর কর কীট তুটা নর কর কীট ঠাই আসিছু নেব মুকুট বিরোধ হে বিশ্ব ত্রাস জলন্ধরକୁ ଦେଖାଇଛୁ ରକ୍ତ ଚକ୍ଷୁଣ ଭାବୁଛୁ ଅନ୍ୟ ଦାନବଙ୍କ ପରି ଭୟ କରି ଚାଲିଯିବ ଏ ବିଶ୍ୱ ତ୍ରାସ ଜଳନ୍ଧର ଅଛି ଛଡ଼ାଇ ନେବି ତୋ ଶିର নরকর কীট হয়ে বসিবাকু চেষ্টা কর না দেবতা আসনে বাহারি যা জলন্ধর বাহারি যা এই শ্মশান বসি মহাদেব চুপ জলন্ধর চুপ যেতে শীঘ্র পারুছ এই স্থান ছাড়ি পড়ে যা আরে তু হউଛୁ গোটে নিচ দানব কুলের জন্ম তেণু তোর বসিবার অধিকার নাই স্বর্গ ভুবନରେ যা যেতে শীঘ্র পারুছ এই স্থান ছাড়ি পড়ে যা অপমান দেল এই সুধর্ম সভারে শুনি শুনি হরাই বসিল স্বর্গ সিংহাসন অছি তম কোন করিবি না পাপিষ্ঠ দানব ଆଉ ଦିନେ ନ ଆସିବୁ କେବେ ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନେ ଚାଖି ନ ପାରିବୁ ସ୍ୱର୍ଗର ଅମୃତ ବସି ନ ପାରିବୁ ସ୍ୱର୍ଗର ଭୁବନେ ନାଇଁ ଦେବରାଜ ପୂର୍ବରୁ ସତର୍କ ରହିବା ବୁଦ୍ଧିମାନର କର୍ତ୍ତବ୍ୟ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ ଏ ନିର୍ବୋଧ ଦାନବ ଚନ୍ଦ୍ର ନେବା ପାଇଁ ଆଜି ଅପମାନର ପ୍ରତିଶୋଧ ଚାଲନ୍ତୁ ଦେବରାଜ ଆଗାମୀ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ହୋଇବା ପ୍ରସ୍ତୁତ ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ଭୋଳାନାଥ ଅପେକ୍ଷା କରି ଭାମ୍ଭେ ପୁନର୍ବାର ଆସୁଛି ଜଳନ୍ଧର ସ୍ୱର୍ଗ ଆକ୍ରମଣେ ଚାଲନ୍ତୁ ଭୋଳାନାଥ।